संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करता हूँ कि आप मन सब बने बने हो। तो संगवारी हो, अभी गर्मी के दिन है, गर्मी के दिन चलत हे, त आज हमन ह गर्मी के दिन के लिए शरबत बनाबो, वो भी बेल के शरबत। गर्मी के दिन में ही बेल जो है पके वाला मिलथे, यानी कि पक्का वाला। कच्चा बाकी दिन में कच्चा रथे मौसम में, तभी बेल जो है पक्का पक्का मिलथे। तब पक्का बेल लाहे हमर घर, सगा रिश्ते कर ते मन लाए रिहिस हे, त उही बेल के आज हमन जो है शरबत बनाबो। त मैं सोचेंव चलो आप मन संग शेयर कर लेथंव इस वीडियो ला ऐसा करके। त मैं उही वीडियो ला जो आप मन ला देखाहूँ कि शरबत बनाहन तेला। त आप मन आगे वीडियो में बने रहू मोर। अउ संगवारी हो, आप मन अगर नया हो मोर चैनल में तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला दबाए बर जरूर दबाहू संगवारी हो, भुलाहू झन। जेकर से ना मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक पहुँचत रही, त आप मन बेल आइकन ला जरूर दबाहू। अउ मोर वीडियो वाला पूरा देखहू, अच्छा लगी तो लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर करहू। बस चलो आओ देखथन शरबत बनाए के तरीका ला। त ये देखो संगवारी, ये दू ठन बड़े बड़े बेल हरे जो पक गे हे। त हमन एक ठन बेल के बनाबो, बड़े बड़े हे बेल ह, त एक ठन के बनाबो। त चलो आवा शुरू करथन। त एमे बेल ला जो है पटक के फोड़ डरे हन हमन ह। फोड़े के बाद ओकर बीच के जो गुदा है ना गोल वाला, ओकरे ही हमन शरबत बनाबो। तो बीच के गोल गुदा ला जो ओकर निकालत हे दीदी ह, अउ गंजी के पानी में, गंजी मतलब गंजी में बनाथन हमन, हमन जो भी चाहे बर्तन ले सकत, गंजी में ज़्यादा अच्छा से बनही ना, त अच्छा से मतलब बनही, त उही में बनाबो। त गंजी में पानी 3 गिलास हे, अभी 3 गिलास से कम पानी डालेन अभी। ओमा डाल के एला गुदा ला अच्छा से मसलबो, ओला पिचकोलबो, यानी कि अच्छा से सबो हाथे में करबो संगवारी, मशीन में नइ करन, मिक्सर में करबे त फिर सबो बीजा अउ सबो जो है पिसा जही ओमे, तेकर सेती हाथे में करना ज़्यादा अच्छा रही। ओकर बीजा अउ ओकर रेशा मन ला निकालबो, एक एक करके हाथ में ही निकालबो। त ये शरबत ला मोर दीदी बनाथे, यानी कि मोर जेठानी ह बनाथे, अब मैं वीडियो बनात हूँ। त आप मन देख सकथो संगवारी हो कि दीदी कैसे बीजा अउ रेशा ला निकालत हे। त इसने बीजा अउ रेशा ला जो है अपने हाथे में ही जी छान के निकाल लेबो। इसलिए गंगा का विशेष महत्व है। जैसे गंगा में एकर बीजा मन सबो निकल जाथे, पूरा घोल दे, कुछ मोल दे ओकर में। हाथेच में बनही, हाँ, वैसे बनाबे ना, चम्मच में नहीं बनने वाला। पवित्र, मगर गंगा स्नान से आपको बचना चाहिए, क्योंकि यदि वहाँ भूल हो अउ छानबे ना तब जे एकदम ना गुदा मन घलो छान जी, जैसे बोलते हैं, पीछे छोटे छोटे हो गए ते मन ह, है नी? जेला एकदम हे पसंद नहीं है ना, एकर ये मन ह, ते मन छान सकथे। नहीं, इसमें ज़्यादा रखते, लेकिन मैं छाने वाला बहुत कम देखे। ये सब रेशा बीजा रही, तेला छान छान के, यानी कि हाथे में ऐसे आराम से निकाल निकाल के एला अलग निकालना है। देखो आप मन, सब रेशा हरे अउ बीजा मन भी हेबे। ना शक्कर ला डाल देथन, शरबत बनाथन ना त मीठा, एकर सेती हमें शक्कर डालबो 2 कटोरी। ये तीसरा कटोरी अभी, अउ एमे अउ पानी डालबो, अभी बहुत गाढ़ा हे, तेकर सेती शक्कर ला भी बढ़ान। अभी पानी एमा डाले नइ हन, अभी डालबो एमे। ये डाल लेथन 1 लोटा अउ, काबर कि हमन ह सब झन बर बनाथन, यानी कि बहुत बड़े जान रहिस बेल ह, छः झन बर, है ना, छः झन बर। शक्कर ला अच्छा से घोर लेबो। त उही काम करत हे बड़े दीदी ह। त शक्कर ला घोर डरे हन हमन ह। अब पिए के बारी, त चलो पी लेथन, थोड़ा सुबह सुबह हरे मजा ले लेथन। त ये देखो बन गे हमर शरबत ह। पी के बेल हरे। ले ना, पी के बता कैसे स्वाद तेला एकदम। गर्मी नहीं लगे, लू नहीं लगे। ठीक ठाक है। अउ बाकी बचे खोटली ला हमन ह चम्मच में निकाल निकाल के, एकर गुदा जो है एदे, एला चम्मच में निकाल निकाल के खाबो, बहुत ही मजा आथे, अच्छा लागथे मस्त। नानकुन रेहेंव मैं ह बचपन में, त दादी ह इसने चम्मच में निकाल निकाल के देवे, हमन सोझे में खावन। नानचर रेहेन ना, दादी के मया रिहिस त इसने चम्मच में निकाल निकाल के देवे अउ इसने गुदा खावन हमन। त शाम को देखा संगवारी हो, माँ अउ दीदी ह चटनी डालत हे, नींबू चटनी ला। घर के नींबू हरे, देसी नींबू, बड़ी माँ यहाँ से ला हे गाँव ले, त नींबू के चटनी डालत हे नया अभी। सब मैं वीडियो कर सकत नहीं दिखा हूँ, काबर कि घर मतलब मसाला जो है रेडीमेड रहिस हे, तेल में मोकेल सीधा डालत हे, तेकर सेती नहीं दिखा हूँ।